अरे ट्रम्प भाईसा, कीकर है? ठीक है हैंग? अरे आओ माजी आओ, कीकर आणो हुओ? अरे ट्रम्प भाईसा, थे क्यों झाळ उपाड़ियोड़ी है? थारे है तकलीफ कोई, मने ओ तो बताओ। बैठा बैठा मने तळो, मारे हैंग संसद रो टेम खराब वे रियो है। हारो दन आ हू वे के ओ सीज फायर करायो कणे? ट्रम्प बारे फोन हुओ के मोदी आपी कीधो के हमें मने तो कोई ठा ई नी पड़े, कुण हासो ने कुण झूठो। थे ईज बताओ परो कणे करायो सीज फायर? देखो माजी, हम हैंग राजनीतिक बातों तो कई चीजों एड़ी वे, जको आपने कह नी सको। अन राहुल गांधी रे मुंडे रे धके माऊ हाथ दीजो कोनी। वा, ओ छोड़ो, पण हमें ओ थे नवो बम कऊं छोड़ियो है के भारत माथे लागी 25% टैरिफ अन पाकिस्तान माथे लागी 18% टैरिफ। तो पाकिस्तान कऊं घी वत्तो घाले थोने? अरे तो थे मने क्यों को हो? मोदी जी ने को थोड़ो, हैंग कच्चो तेल माऊ लेणो चाहिए, अटी उटी क्यों ले पछे? अरे मोदी जी री जेब ऊं पया देणा है कोनी, ओ तो हिंदुस्तान रा पया है, देश रे खजाना रा पया है। चार जगह भाव टकरान जटे देश रो फायदो वे, जटे सस्ती क्वालिटी रो माल मळे, जटे बढ़िया क्वालिटी रो माल मळे, जण में देश रो फायदो वे, वो माल लेला। इयो ले कोनी के थारो फोन आयो रो, टैरिफ री धमकी दी री इनके लो रो ट्रम्प बा फूट रहा है, इयो माल कोनी लीजे, देश रो ध्यान राखे माल लीजे। आयो समझ में थाने? देखो माजी, पछे तेल माऊ नी लेला तो पछे फोड़ाईजे। पछे मैं कोई मन मुताबिक टैरिफ लगाऊंला, पछे थे पंचायती में पड़जो मती। मने कोई कहणा री जरूरत नी है पछे। थारी मर्जी हालेला कोनी, थारे बे वोट भेळा करवा थोड़ी वे। थारे तो बोले जणे मुंडे हूँ काकरा पड़े। अन मारे शेयर बाजार डाउन वे जको, अन कंपनियों तो धड़ाधड़ आईपीओ ला री है कि भाई टाइम बढ़िया है, आईपीओ लाओ। अन मनक की बापड़ा धंधो में मजूरी कोनी, भावो भाव आजकल हर आइटम विके, जणे 2 रुपया आईपीओ में लगाऊं, 2 रुपया री मजूरी भाई, अण वास्ते मैं आईपीओ में रुपया लगाऊं। जेड़े थे पादरा रहो कोनी, अन मारे बाजार डाउन वे, तो मैं देखो बाजार डाउन हुओ ने आईपीओ में नुकसान लागो, चाहे मोरो लागो, चाहे सोरो रो लागो, चाहे भाईसण रो लागो, पछे देखो नुकसान मने बर्दाश्त नी वेला, ओ ध्यान राखजो। पछे थोरे ने मोरे आव जाव टूटेला, मैं पहला हूँ कहूँ। देखो भाई साहब, थोरे बाजार रो मैटर मने ठा नी है, थे कोई करो आईपीओ भरो, कोई करो बाजार अप डाउन वे, मैं तो मारे देश रे हिसाब डिसीजन लूं, ठीक है नी? अन थे आव जाव तोड़ोला तो बढ़िया बात नी है। देखो मारे हिंदुस्तान में दो लोगों हूँ आव जाव है, के तो मोदी जी हूँ है, के थों प्रेम है। अन थे कोरा मने मने समझा रिया हो, थोड़ी मोदी जी हूँ भी बात करनी चाहिए थोने, उन्होंने समझाओ नी थे। अरे भाईसा, नाम उन्हें नरेंद्र मोदी है, वो कोई थोरे मोरे कहणे माथे डिसीजन थोड़ी लेला। हतरा दिमाग लगान वो काम करे। कोई फैसलो रणनीतिक, कूटनीतिक रूप हूँ सही है, कण में देश रो भलो है, वो डिसीजन वो लेला। अरे सदियों में एड़ा नेता पैदा हुए, ध्यान राखजो थे। ए थारे टैरिफ वैरिफ वे डरेला ही कोनी। तो थारे ए तो लगाणा वे तो लगाईजो ने, ए घोड़ा ने मैदान, पण वो तो मोदी है भाई साहब, उन्हें बदलणो थारे वस री बात कोनी, न उन्हें डराणो थारे वस री बात है। ए तो ई हाल ही।